अतिक में रोथों रे, ते आंसू ल पोछत रहथस। कोन से जवान हस तेन ले बता तो। जवान हूँ अभी ना। देखत रहूं कि मोर लइका ला ओकर शादी में पाके नाच सकथों कि नहीं, इसे कही रे। मोला तो अजीब लगा। उठा ले ना वो। हैं? ले ना, ले ना, ले ना। का ले ना, ले ना? गाले चला नहीं दिखाए, डरपोक। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आज के हमर नया व्लॉग में। संगवारी हो, अभी माँ ला मैं ह ले बर आए रहे हूँ, जैसे कि ओकर चैनल में देखे हो आप मन ह, अउ मेट्रोपोलिस कथे ते है ना, यही कन के, कैसे कर सकते? यही कन के हरे संगवारी हो ना, ये अविनाश मेट्रोपोलिस। अउ ओकर बाद ये तरफ ये जो कॉलोनी दिखत ना, यहीं जाथे माँ काम करे बर। अभी अंदर तरफ जाओ, सिक्योरिटी वाले मन पहले आ रहे थे तो अंदर घुस जा रहे थे। तो काली दिखाओ फिर संगवारी मन ला, ठीक है? काली अभी? तो काली दिखा देबो, काली आ जाएंगे, उसमें क्या है? चल। कल छोड़े ला आ जाऊँ। तो कल के वीडियो में दिखाऊँ संगवारी हो, जैसे कि मम्मी मन के, माँ के चैनल में डाले हो ना, तो ओमा भी बोले रहे हो काली के वीडियो में दिखाऊँ करके। पता नहीं कौन सा वाले वीडियो में देखे ल मिलही। अभी ले बर आए रहे हो एला, 5 बजे थे, 5 बजे छुट्टी हो जाथे और साइकिल में जब आथे ना तो 5:30 हो जाथे जात ले घर। तो अभी चलो वहाँ पास रुक के ना रास्ता दिखाऊँ, कदे डहान ले मॉल जाथे, सूर्या मॉल, और कौन से तरफ से एती आथे तेला। ये जो अविनाश मेट्रोपोलिस लिखा है ना संगवारी हो, यही तरफ से अंदर जाए ल पड़थे। और ओकर बाद जो वाले बिल्डिंग दिखत ना, ये दे वाले, यह दे, वो वाले बिल्डिंग हरे, और ए तरफ से जाथे मॉल, ए तरफ से मॉल जाथे और ए तरफ से जाथे कोहका। तो चलो अभी चलथन घर और घर में जाके मिलथन। तो संगवारी हो, घर पहुँच गया हूँ। घर पहुँचे के बाद अभी माँ ह अपन सामान वामान रखिस हे और काय काय चेंजी कपड़ा मन ला छांटत रहिस हे, नहीं जानत हूँ। अभी मोर काम है चाय बनाए के, और जैसे कि माँ साइकिल से आथे ना, तो पहले चाय बना के रखे करिस हे, आते साथ मोला चाय मिलना चाहिए। हाँ, माई देखो तभी ये जे, और आज कहा था ना, तैयार होके रहे, इसे काय करते? नहीं रहा ना, आज नहा खोर के तैयार होके नहीं रहा हूँ, कहा रहे। तो रोज के नहाहूँ संगवारी हो, दो दो बार, तो मोर तबीयत खराब नहीं होही का? हैं? हाथ पहले धो के भले तैयार हो जाबो। बड़ा लेन देखा तो कैसे तैयार होवे, तुम्हारा दिखाया जाएगा। समझे? तुम्हें बाँच नहीं था, मैं चपक सकत हूँ। ले ना, ले ना। का ले ना, ले ना? ले ना, ले ना, ले ना। का ले ना, ले ना? गाले चला नहीं दिखाए, डरपोक ना। ए ले, वो चल, ए ले, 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 चपक चल। मोला कुछ नहीं लगे। मया करथे। ए, मया मैं है। पाल चपकथों, ओकर हाथ पिचकथे। ए, इसने पकड़थों, ए दे, ए दे। ऐसे थोड़ी वो देख, वो देख। और कैसे दिखत तुम्हारे, देखो, बताओ। उसने मोर गाल एको घाव नहीं धरे होही ना। हाँ, जा धर तो। कैसे नहीं धरे हूँ? कैसे नहीं धरे हूँ? ऐसे नहीं धरे हूँ, ऐसे नहीं धरे हूँ। देख, गुटखा खा, तोरे ऊपर पुचका जाही। पुचका जाही। पुरका जाही मतलब। केहू गाल ले धर रहे हूँ, तिहां बड़ झूठ बोलथे हो, एकर पापा हो। नाक ले कैसन खोनटथस? कहाँ खोनटे हो रे, खा जाए, ए दे, पिरा के दे। का हो गए? पता नहीं, देखो ना। चलो, दर्पण हरे तैसे मारी कन लेके टेका। चलो, तू चाय बना दे। चलो संगवारी, चाय बनाने के बाद मिलते हैं, गज्जू आएंगे तब। तो अभी ना एक ठो हमर मन के बीच में चैलेंज चलत रहिस ना, माँ। अब मैं हाँ हो गया हूँ करीबन 60 किलो, ऐसे कुछ हो गया हूँ। दिन के दिन मोटात जात हूँ। नहीं का मतलब थोड़ा कम है, हाँ, लेकिन मैं, मतलब एक एवरेज नहीं बतात हूँ, 60 किलो ऐसे टाइप के हो गया हूँ। तो माँ बोलत रहिस ना कि मैं तोला उठा डरूँ करके ना, सही में उठा डरबे ना? ये, हाँ, इधर उठा उधर मत डरूँ कर रे, उठा डरूँ। इधर उधर मत कर। एक कन कूद के। कैसनो रहा है, उठा डरबे ना? हाँ, उठा डरूँ। कैसे इसे पाबे कि पाहूँ। मोर लइका सुन यार। नहीं, हाँ, ठीक है। हाँ, सुन यार, गज्जू ते पकड़ अभी राहुल के शादी बर ना। अरे पकड़ ना यार, तान तोल दे दूँ मैं। पा के नाचे के प्रैक्टिस कर। धरे रहबे ना। बने धरबे जी। बने बना ना रे, दोनों हाथ मारे। रुक, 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 रुक। हाँ, दे, दे, दे मोर मोबाइल दे। सोफा में। तो ठीक है संगवारी हो, देखथन चैलेंज पूरा होथे। अभी ना पाट रहे हो, उधर कौन जाने? कहाँ पाहस हो अभी, पाबे। मैं तो कर ले हल्का हूँ वो। पाड़ा पे ना? अरे ना, कूद ना। मोर जी धक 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 कर, पता चला गिरा दी तो मुड़ी कान फूट जाएगी। नहीं, एक आध कनिहा मत ढल ले कटो। हाँ, वो काली ड्यूटी नहीं जाना है, जरूर नहीं जाऊँ कहीं था। देखथन चैलेंज। कतनो कहीं लगत रही रे। मोला तो अजीब लगा। उठा डरबे ना वो। हैं? हाँ रे। देख। ले ना रे। या उठा डरिस रे। वाह। नाचनी का रे? ऐसने? मोला कतेकन खसल जौन मोर मुड़ी नहीं खसरे, उतना करूँ तब ले। एक तेल चढ़ गे। चल, चैलेंज जीत गए, लेकिन मोला चक्कर आत हे, पता है? साल। पता है संगवारी हो, चैलेंज जीत गए ना, लेकिन मोला ना चक्कर आय ल धर ली। अब पता नहीं गज्जू कैसे बनाए, नहीं जानो। हाँ, तब बोल, कैसे टाइप के लगिस होही? अदम। अदम। अनिक। अनिक कैसे? देखत रहे हूँ कि मोर लइका ला ओकर शादी में पाक नाच सकथों कि नहीं, इसे कही संगवारी हो। ये अभी साल भरे पता चले तो अधिक मैं अउ मोटा जाहूँ। नहीं मोटास रे, अब पातरी चिपा रहे। हाँ, वो थोड़ा जिम विम करे लगी ना मोला। हाय, हाय, कथे। मोला ना, शादी में ना, हाय, हाय। कोई आपत्ति नहीं रहा। हाँ, तो अबे, अबे चल। वो नहीं हाय, हाय, कथे। लेकिन वो झुन्ना झुला गया ना, वो कमर भयंकर हाँ, तो झुन्ना मत तोला उठा सकथों नहीं वो? तोला तो टींग ला उठा दूंगा, हाथ रे। ई कर ले, देख, नीचे से बना। इंचेस बनाबे? नीचे से। तो नहीं आना। अरे उठा। अभी मत उठाना। काबर? नहीं उठा। चलो, एक आध दिन और ट्राई करबो संगवारी, आज मना कर दिस। हाँ, फर गए ना। हाँ, पर। उठा रहे हम, लइका उठा रहे। उठा रहे हम। अउ उधर कोन जाने एक झन लाऊ। ले ना, वो शादी में पता चल जाए। तो उठा के देखते नहीं देखे। रुको संगवारी हो, गज्जू के पारी। जान, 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 नहीं, नहीं, जान, नहीं, पटक दियो। अरे मोला उठा डरी तो तोला उठा डरी। जान, जान, जान। मैं तो हल्का हूँ बुआ, सही में। तो अरे अभी थकासी लग गया रे। थकासी लग गई। ले चलो, थोड़ा देर में मिलथन संगवारी हो, थोड़ा देर में ना उठा के दिखाही माँ, ठीक है? थोड़ा देर में मिलथन। तो संगवारी हो, जैसे कि आप मन पिछले ये देखे हो कि मोला पकड़ के नाचत रहिसे माँ ह, अउ उठा डरही करके नहीं सोच रहे हूँ भाई, 32 किलो हो गए हूँ तो हो ले, भारी ताकत है मोर सियान दाई कना। मतलब धीरे धीरे सियान नहीं हो जात हस वो। कौन सा जवान है तेन ले बता तो। जवान हूँ अभी ना। वो। तोला उठा के पाड़ ता उठा के पाड़ रहे हैं। डोकरी रतन पाड़ाते हो कारे। चल, के साल चलत होही वो तोला? मोला? 44, 45 45 होइच गे सोही। होइच गे से सोही। लग गे सोही नहीं, 45। लग गे सोही। कब कहे रहे तो जाना? 79। 79। हाँ, हो गे सोही वो। पापा ल पाड़ डरबे? अहं। वो नहीं उठा सकों। 79 है, 80। ओकर बाद 2000। कहाँ 2000? 90। तहन 2000। तो मैं का कहा था, 20 हो गए। 20 एती 40। 44, 45, ठीक तो। 45 साल चलत, ई दादा, 45 चलत तोला? नहीं लगो नहीं। तभे वो डोकरी असन दिखथस ते। नहीं लगो नहीं। दिखथस तो। हाँ, सब कथे रे। कैसे? अतिक लइका के महतारी नोस, नातिक जा तो लइका मन नहीं है। अतिक लइका के महतारी कथे, एके झन तो हवों वो। नहीं तो बता रहे हो, तेकर अनुसार नहीं कहा रे। बता रहे हो। दो झन रहिसे त ऐसे करके। तो लइका अतिक जर हो गे, ऐसे कथे, बतात न त। त बोलतेस नहीं हो, बिहाव करे के लइक हावे, लड़की उड़की खोज देतेस कहिके। अउ वो के साल पहिली के रहिसे। हाँ। तो पहिली से बोल डरे रहिस ना, अभी थोड़े ए, वाह ना, वो समय मतलब तो जवान, चल हो गए, चल। ए, 2 साल पहिली रहिस। चल ना वो। अच्छा, वाह, अपन बढ़ाई मारे बर तो बोल दे, काका दीदी कभी कहा। त नहीं कहूँ तो हम दीदी कथे त। कब कहिसे? कथे त। कब कहे, कब के कहे रहिसे? अभी कहाथे का? वो कब के कहे रहिसे? अभी तो कहे रहिसे। कब अभी, अभी? कते कन आए रहिसे? कल वो कमेंट आ रही, वो देख, वो देख। दीदी, दीदी कहिके। नौ। ते कैसे ते एक साइड होत हस आज रे? नहीं, वो आ रही नौ। कभू कभू होए लगथे ना साइड, नहीं तो रोनी बोनी हो जाथे। वाह, अब तक मैं रोत हूँ। रोनी बोनी कह देते। रोनी बोनी। कब आऊ आगे? अतिक में रोत हूँ रे, ते आंसू ल पोछत रहत। त नहीं पोछो का? हाँ, कब पोछ डरे? नाक बस ला नहीं पोछो। नाक ला पोछो हूँ रे बाबू। नाक ला पी, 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 ए यार, सुबेरे चल दे ड्यूटी में। काय कहत हे? वो पिछला वाले व्लॉग में काय कहूँ रे, कहत हे ताने ड्यूटी जाए बर लेट हो गे रिहिस संगवारी हो, त मोला छोड़े बर आए। अउ देखबे न वीडियो में हावे वइसने। वीडियो में हावे वइसने बोल, बिकट हंसी आवी जगह कल डाल दे। हाँ, हाँ। ये फुल्ली कना खजवावत रहिसे जइसे। वो देख ना दे। हमन ला कही ना, ते करबे त मैं करहूँ त, अपन करी त ठीक है। कोच के नहीं है ना जइसे। हमन कौन सा कोचत हन? हमन तो ऐसे ऐसे करथन। तहूँ तो इसने ऐसे ऐसे करत रहिथे, ऐसे ऐसे। अतिक जान डर हे। तो। नाक ला कोन करा जान डाले? बता। नहीं पता। बोल, बोल। मोला कइसे कइसे लागत हे। का कइसे कइसे लागत? मतलब कुछ होने वाला है। उल्टा सीधा सोचत रहत रे। का उल्टा सीधा? कुछ अच्छा होने वाला, बुरा तो ही हमेशा। ये देख, होने वाला है अभी। देखिस? कर टुरा। तो आज नहीं से। कोई ता भाई मोर वीडियो ना, तेकर सेती नहीं है। एक बार। अभी पूरा निकल जियो। वो हमर मन, ए, कइसे करथस वो? त आज के वीडियो संगवारी हो, आप मन ला कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अगर पसंद आए त लाइक कर दू, चैनल में अगर नया हो त सब्सक्राइब कर दू। त संगवारी, आज के हमर दाल भात चुर गे, हमर कहानी पुर गे। और जय जोहार, जय छत्तीसगढ़।